बाबा बजरंग बली अब इज्जत पानी तोहरे हाथे बाटे। अरे बाप रे बाप, शरीर कमजोर हो जाए से बड़ा दिक्कत बा। जय बजरंग बली कबार के राख। जय हो बजरंग बली। बाप रे बाप, जय बजरंग बली कबार के राख। मम्मी के देखा देवे के बा। बहुत भारी हो गई बा। जय बजरंग बली। लागत वजन बेसी हो गई बा। साला दुकानदार गड़बड़ा दिले बा। हम कहले रहनी कि 1 किलो के दिए, ई साला 5 किलो के दे देले बा। कोनो बात नहीं खे। थोड़ा पानी पी ली, शरीर काम लायक नहीं है। कमजोर हो जाए। मरुआ अरे का करते रे पंडित जी? हाँ अरे वही व्यायाम करता नहीं। समधियाना से घूमे लीस। अरे वही सब चक्कर में तो जान जाए के ठेकान लागल बा। तो हरदम चक्कर घूमत रहता। का बताई पंडित जी? हई कुल कहा हई कुल ई पटना से मंगैनी है व्यायाम करे खातिर। हाँ रउआ समझ में ना आई। हाँ हमारे तो समझ में ना आइबे ना करे। हम कौना टेंशन से गुजरत नहीं वो हम ही जानत नहीं। हनु जान जाई के गई रहनी है समझियाना। अब समझियाना गईनी तो समझिया हम तनी नया पड़े ले। हाँ हाँ पतोहिया के विदाई करावे के रहे। अब जान जाई जे हम गईनी दुआर पर। लड़का कुल झूठलन सब बाबा अइलन मिठाई ले रहनी बाबा। समझिनिया कहती है का है बुढ़ाऊ। बूढ़ो कोई तरह सा मत पूछी पंडित जी। उ तो अभी चमक चलो हुई। अरे वो तो लिपस्टिक लगा के एकदम बुझाता कि प्राण निकल जाए। तो
सेवा कइला तनी खूब। का सेवा करी ऐसा ना बात बोल देले दिया कि हमारा कपार पर बीच चढ़ गइल बा। कैसे होई? तनी मजाक का कह देनी कहती जाना अब तार गोड़ लटकल बा कबर में जाए खातिर। अब बताई हमारा ई बात सुन के हमार ब्रह्मांड गरम बटे। हमू क्रिया खा के आइल बानी हाँ कि अब जहिया समधिया ना जाए शरीर बना के जाए ओकरा के देखा देवे के बाद अरे तो अब शरीर अब उमेरिया नानू कम जाई। रउए जानतनी जैसे हई कइला से उमेरिया नानू कम जाई उ बिया टाट। शरीर के टाइट कर देवे के बाद ओकर मोहे लिपस्टिक हम झाड़ ले ह रात में जो ओकरा चक्कर में तो फोड़ गई। ना बाबा हम उ सब चक्कर में नहीं कि हम तो खुदे लंगोटा के टाइट आदमी हई। तनी कहती कि जाए से पहले समझी जी अब तू खाली लिपस्टिक में बोरी बताई हमारा दिमाग पर ओकर बात बीख लेखा घूमता ओकर हम पूरा ऐठल छोड़ा दे हम। वो दिन धोती हो गल खराब कसहूं दाद बुढ़िया जानतिया। अरे बुढ़िया तो और हमारा कपार के ही लहर बनल बिया। कहतिया काहे बुढ़ऊ हई कुल लगन का लेके आइल बड़ो। कहतिया कि हई करिया करिया ई कहते चाका हो नतिया के दे देलक। कहतिया ए बबले हो चाका। हाँ अरे बा ई चाका हो ना ई चाका थोड़ा हैं 5,000 के कीन के ले बनी जते खातिर नु ई खदमर के कुछ बुझाता है। कहतनी है नहीं अब तनी तेल लगा दे। अब मत पूछ घर के बात बोलला पता रहो कहो कि शिकायत करता का जमाना आ गइल बा। कोई तो समझा के अजे ना आदर मान करबो नु तो हम लागब महीना में 5-7 बे समझे आना जाए। अब उहे सोचले ही बानी तनी शरीरिया को शरीर देखत तनी शरीर सब जामुन छूट गइल बा। ना समझिया के बात बनू समझिया ना इज्जत प्रतिष्ठा के बात बा। अब तो हिलो कहे कि हमर ससुर आइल होला आ तनी ओकरो मन बा तनी घाट में रह का करो कुछ याद नहीं के रहत बाबा मतलब नाम उम्र न हो गइल बा। उमर तो होइए गइल भाई खदमन मेहरारू जौन मिलल बिया हमरा मन तो करता कि सुतले में हंसुआ से काटी उनका ना ना केस हो गइल वैसे तू काम मत करी। अबे महाराज के होई तो जेले में जाके रोटी खाई का करो। लोटा लेके आई रहनी है मन में डर लग जाई तो कहाँ जाए। हाँ तो तनिया की पनिया रही तो सर्द ना बाबा रही तनी हमरा अच्छा लेबे दी ई सब बड़ी दामी चीज है। बड़ा मेहनत से दिक्कत ना हो। पैसा कहाँ से? अरे बाबा जान नहीं के आओ पेंशनिया ले 1,000 वही पेंशनिया के पैसा से किन दी है। तो होई दिन जे फल फूल खाला बे महाराज फल फूल खाला 1,000 में फल खैला तक गुजारा होई कौन नहीं लकोन कौन हाँ कौन से देह में जान होई चारों ना होई। तुम तो जोरिए हो गइल बा। हे महाराज तो अब का करी बुढ़िया के समझाओ इहे कामे आई। गुड़िया के तो हम छोड़ब ना ओकरा के काटब गुड़िया गुड़िया कहली कल ठोकी तनी गोड़ दाबी दे तो कहतिया कि तेल धइल बा है बताई तो जवान रहनी तो पीछा न छोड़े अब कहतिया कि तेल धइल बा उहे तो उपाय लगल है बनी तनी खैनी दी खैनी
हाँ खैनी तो देबे करो तनी दी खैनी जल्दी दी हमारे परेशर बनल आवा का करो हाँ तनी मैदान होली साँझ के बेरा भइल देखते बनी दी तनी खैनी दी एगो नाउन बिया पूजो करावे जातन है तो लगन बन बात तने हम नजर उजर मारत नहीं हां नौनिया पर तेज भी है हां काट दिया हां हां एक दिन भेंट कर आएंगे ये तो पहले समार ना ओकर बाद में दोसर वे महाराज भेंट कर आए बनिया तरवा देखते रहनी है बुढ़ापा में तोरो बाकी ताव चढ़ल जाता ना वे महाराज बतिया होला ओ गांव के पछिन लंग बिया उहे काजी हाँ हाँ एकदम चमक चलो पत्थर पत्थर दिया हाँ ही बाबा हाँ रउआ बैठी हम तनी मन मैदान होके आवत नहीं अब बैठब ना हम चलत तनी हाँ जा तनी चली तब ओनिए भेंट मुलाकात होत रही हाँ हाँ नमस्कार भाई लोग ये रोल रहा कि बुढ़ापा में एगर बूढ़ लोग बड़ा उछल तटे और वो सबनी बुरा मत मानब एगो बूढ़ के किरदार रहला आ बूढ़ लोग के सतर्क करल जाते कि रहो सबनी बाबा चाचा जे भी होखे अभी बुढ़ापा में राम राम करे के बाटे आ ये सब काम नहीं करे के तो ये बोल के आ वो सबनी के हम प्रणाम करतनी आशीर्वाद चाहतनी अरे वो सबनी आशीर्वाद दी भूल त्रुटि हुई क्षमा करब छोट लड़का समझ के प्रणाम बाबा म्यूजिक चटनी से ये कॉमेडी रिलीज हुई आए करके लाइव सब्सक्राइब करब रो सबनी आज बहुत सारा प्यार दुलार देहब नमस्कार जय भारत जय भोजपुरिया समाज।